सारे देश दुनिया च बसे दे डोगरे भैन भ्राएं गी दीपक खजूरिया दा मता मता नमस्कार। में इक डोगरा आं ते कन्नै पेशे दा में इक पत्रकार आं। इंस्पायरिंग डोगरा दे पेज दे थ्रू अगर अज्ज तुस मिगी दिक्खा दे ओ ते सारे डोगरे जेह्ड़े देश दुनिया च बसे दे न, अलग-अलग जगह साढ़े, सारें कोला पैह्लें जित्थै इ'नें मिगी आखेआ इक वीडियो बनाइयै भेजना, ते में एह् जगह इस करियै चुनी की के मां बाह्वे आह्ली दे दर्शन तुस मेरे थ्रू करी लैओ। बिल्कुल मां दे मंदर दे चरणें च खलोइयै अस वीडियो बना दे आं। इक बक्खी साढ़े हर की पौड़ी ऐ ते अगर थोह्ड़ा जेहा अस उद्धर दिखचै ते साढ़ा जेह्ड़ा ऐ अमर जवान जेह्ड़ा इक बलिदान स्तंभ बने दा, ओह् बी इत्थै पिच्छे थोह्ड़ा जेहा कुतै लब्भा करदा होना शायद तुसेंगी। ते मां बाह्वे आह्ली दे बिल्कुल चरणें च अस खलोते दे आं। हून गल्ल करने आं इस इंस्पायरिंग डोगरा दी। इंस्पायरिंग डोगरा ने बड़ा अच्छा इनिशिएटिव लेआ, जेह्ड़ा उ'नें सारे देश दुनिया च, कोई आस्ट्रेलिया, कोई इंग्लैंड, कोई कनाडा, कोई जम्मू कश्मीर दे अलावा गुड़गांव, कोई नोएडा, कोई बॉम्बे बैठे दे जेह्ड़े डोगरें कोला वीडियो बनाइयै मंगा करदे ते कन्नै कन्नै चढ़ा करदे। एह् बड़ा अच्छी गल्ल ऐ। एह्दे कन्नै मैक्सिमम डोगरें गी इक दूए बारै पता लग्गा दा कि साढ़े डोगरे कुत्थै कुत्थै बैठे दे न, किस किस पोजीशनें पर न, केह् केह् कम्म करा दे न ते खास तौर पर अपने डोगरी कन्नै कि'यां कि'यां जुड़े दे न। हून गल्ल करने आं अस इंस्पायरिंग डोगरा दे बेसिकली इस मकसद दी, ते इस मकसद दे पिच्छे जेह्ड़ा मेन मकसद एह् ऐ कि कम से कम डोगरें गी जेह्ड़ा ऐ इंस्पायर करना कि डोगरा अज्ज दी डेट च बड़ा टैलेंटेड ऐ, देश दुनिया दे बिच बड्डे बड्डे मुकाम उप्पर बैठे दा ऐ। मगर सारें कोला इक दिक्कत साढ़े च एह् आ दी, इक अस डोगरी कोला दूर होंदे जा दे आं, दूआ अस अपने डोगरें कोला बी दूर होंदे जा दे आं। ते डोगरी कोला दूर होने दा मुक्ख कारण एह् बी होआ दा कि अस लोक डोगरी बोला दे निं ऐ, बच्चें गी अग्गें सिक्खने गी निं मिला दी, ते जि'नेंगी आंदी ऐ ओह् बोलदे नेईं, ते जि'नेंगी नेईं आंदी ऐ ओह् बोली निं सकदे। ते कारण एह् ऐ कि अस डोगरी कोला दूर होआ दे आं। ते सारें कोला पैह्लें मेरी सारें कशा इ'यै गुजारिश ऐ कि कोशिश करो जिन्ना होई सकदा, जेल्लै तुस अपने दोस्तें मित्तरें कन्नै बैठे दे ओ, अपने रिश्तेदारें कन्नै ओ, ते डोगरी च गल्ल करो। खास तौर पर जेल्लै डोगरा परिवारें च बैठे दे ओ। हिंदी अंग्रेजी बड़ी जरूरी ऐ, क्योंकि कम्मा काजा आस्तै सानूं उ'ऐ चाहिदी, अंग्रेजी आनी चाहिदी बोलनी, हिंदी बी बोलनी आनी चाहिदी, मगर डोगरी जेह्ड़ी ऐ अपनी जेह्ड़ी बेसिक साढ़ी जेह्ड़ी ओह् ऐ, जेह्ड़ा सानूं पहचान दिंदी ऐ डोगरा होने दी, ओह् बी बोलना जरूरी ऐ। दूआ इक मेरा मैसेज सारे, खास तौर पर साढ़े जेह्ड़े युवा डोगरे न, उं'दे आस्तै एह् ऐ कि डोगरे किट्ठे निं होआ करदे हैन। चाहे देश दुनिया दे बिच बड्डे बड्डे मुकाम उप्पर बैठे दे न, मगर अजें बी जेल्लै अस जम्मू कश्मीर दी गल्ल करने आं ते साढ़ा मुकाम, क्या सरकार, क्या बाकी जेह्ड़े औह्दे न, ओह् दूए जां त्रिये नंबर उप्पर साढ़ी बरादरी गी गिना करदे। जदकि साढ़े पुरखें जम्मू कश्मीर च राज कीता हा और ओल्लै नंबर 1 उप्पर जेह्ड़ा ऐ डोगरे गिने जंदे हे। ते कोशिश करो फिर परतियै उ'ऐ मुकाम हासल करने दी। बेशक्क अस डेमोक्रेसी दे बिच अज्ज र'वा दे आं, अज्ज ओह् रजवाड़ें आह्ला कम्म नेईं ऐ, मगर कम से कम डोगरें दा अपना मुकाम होना बड़ा जरूरी ऐ। ओह्दे आस्तै सभनें कशा एह् जरूरी ऐ, इक दूए कोला जलना छड्डी ओड़ो। अस इ'यां आखने होन्ने आं, "खंड मिट्ठे लोक डोगरे", मगर मेरी गल्ल तुसेंगी थोह्ड़ी जेही कौड़ी लग्गग, ऐ मगर सच्च ऐ कि अस डोगरे इक दूए कोला बड़े दूर होआ करदे आं। ओह्दा कारण एह् ऐ, जलन बड़ी ऐ। अगर कोई साढ़ा इक भ्राऽ कुतै अग्गें बधा दा, अस कोशिश करने आं ओह्दी लत्त खिच्चियै उसी पिच्छें करी ओड़चै। एह् निं सोचदे कि ओह् अग्गें बधेआ ते में बी चार कदम अग्गें बधां। ते इ'यां करदे करदे अस सारे डोगरे किट्ठे होइयै अपने इस डोगरा लैंड गी बी अग्गें बधाचै ते साढ़ा डोगरे दा जेह्ड़ा ऐ देश दुनिया बिच नांऽ बी होऐ। ते इंस्पायरिंग डोगरा दे थ्रू मेरा इ'यै मैसेज ऐ सारे युवा भ्राएं गी, डोगरा भैन भ्राएं गी कि कम से कम अगर कुतै तुसें गी कोई जगह ऐसी लभदी ऐ, तुसें गी कुतै एह् लगदा ऐ कि तुस कोई चार होर डोगरे भैन भ्राएं गी अग्गें बधाई सकदे ओ, ते कोशिश करो उ'नेंगी अग्गें बधाने दी। एह् कोशिश जेह्ड़ी ऐ, आस्ता आस्ता करी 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 असें डोगरें गी किट्ठे करग, और जेल्लै अस लोक किट्ठे होई जागे ते कोई सानूं पछाड़ी निं सकदा ऐ। साढ़ी बरादरी इंडिया च टॉप उप्पर ऐ, टैलेंट दे स्हाब कन्नै अगर दिक्खेआ जाए, अस बड़े गुणी लोक आं, क्योंकि साढ़ी धरती बड़ी गुणी ऐ, साढ़ा पानी, साढ़ी धरती। असें इत्थूं जेल्लै निकलियै अस कुतै बाह्र देश दुनिया च जन्ने आं ते अस उत्थै बी बड़े अपने टैलेंट दे झंडे गाड़ा करदे आं। मगर कोशिश एह् ऐ, किट्ठे होई जाओ, किट्ठे होना बड़ा जरूरी ऐ। बैठो तुस कुतै देश दुनिया दे जेह्ड़े मर्जी हिस्से च बैठे दे होवो, जित्थै मर्जी थुआढ़ा मुकाम होऐ, मगर अपने लोकें कन्नै जुड़े र'वो। कोशिश करो जम्मू गी अग्गें बधाने दी, डोगरा लैंड गी अग्गें बधाने दी। ते मता मता तुं'दा सारें दा धन्यवाद, खास तौर पर धन्यवाद इंस्पायरिंग डोगरा दा, जि'नें एह् बड़ा अच्छा इनिशिएटिव लेआ। ते मिगी लगदा ऐ इस इनिशिएटिव कन्नै बी बड़ा सारा लाभ होग। धन्यवाद।